ॐ अथ श्री भद्रकाली कवचं नारद उवाच। कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं नाथ तत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतं। नारायण उवाच। शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासा हि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि। दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा पञ्चलक्षजपेनैव पठन् कवचमुत्तमम्। बभूव सिद्धकवचो ययोध्याधिपतिः कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः। नारद उवाच। श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो। नारायण उवाच। शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा। पितृष्वं तपो घोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने। दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने। ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्ये स्वाहा स्कन्दं पातु सदा मम। ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका श्यामा च वारुणे पातु वायव्यं पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ईशान्यं शाट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम्। सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः। यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः यदि सा सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत्। महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम्। इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूम् शतलक्ष प्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः। नारद उवाच। कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं नाथ तत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतं। नारायण उवाच। शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासा हि ददौ राज्ञे
पुष्करे सूर्यपर्वणि 10,00,000 जपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा 5,00,000 जपेनैव पठन् कवचमुत्तमम् बभूव सिद्धकवचो पेयोध्याधिपतिः कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः नारदोवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो नारायण उवाच शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा पितृष्वं तपो घोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम् ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्ये स्वाहा स्कन्दं पातु सदा मम ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका श्यामा च वारुणे पातु वायव्यं पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ऐशान्यं शाट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम् सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः यदि सा सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत् महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम् इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्षप्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः नारद उवाच कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं नाथ तत्त्वो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतं नारायण उवाच शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासा हि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि 10,00,000 जपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा 5,00,000 जपेनैव पठन् कवचमुत्तमम् बभूव सिद्धकवचो पेयोध्याधिपतिः कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः नारदोवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो नारायण उवाच
शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा पितृष्वं तपोघोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम् ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्ये स्वाहा स्कन्दं पातु सदा मम ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका श्यामा च वारुणे पातु वायव्यं पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ऐशान्यं शाट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा इति ते कथितं वश्च सर्वमन्त्रौघविग्रहं सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परं सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः यदि सा सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत् महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम् इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्ष प्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः नारद उवाच कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं नाथ तत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम् नारायण उवाच शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासा हि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा पञ्चलक्षजपेनैव पठन् कवचमुत्तमम् बभूव सिद्धकवचो पेयोध्याधिपतिः कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो नारायण उवाच शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा पितृष्वं तपोघोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं क्लीं कपालं सदा पातु
ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने। ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्ये स्वाहा स्कन्दं पातु सदा मम। ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका। दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका। श्यामा च वारुणे पातु वायव्यं पातु चण्डिका। उत्तरे विकटास्या च ईशान्यं शाट्टहासिनी। ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा। जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं। सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परं। सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः। कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः। प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः। यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः। यदि सा सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत्। महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च। निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम्। इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं। शतलक्ष प्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः। नारद उवाच कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं। नाथ तत्त्वो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम्। नारायण उवाच शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं। गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं। दुर्वासा हि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि। दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा। पञ्चलक्षजपेनैव पठन् कवचमुत्तमम्। बभूव सिद्धकवचो ययोध्याधिपतिः। कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः। नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा। अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो। नारायण उवाच शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं। नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा। पितृष्वं तपो घोरे शिवस्य विजयाय च। तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने। दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने। अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम्। क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने। ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्ये स्वाहा स्कन्दं पातु सदा मम। ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु।
ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका। दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका। श्यामा च वारुणे पातु वायव्यं पातु चण्डिका। उत्तरे विकटास्या च ऐशान्यं शाट्टहासिनी। ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा। जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं। सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम्। सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः। कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः। प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः। यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः। यदि सा सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत्। महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च। निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम्। इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं। शतलक्षप्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः। नारद उवाच कवचं श्रोतुमिच्छामि तां च विद्या दशाक्षरीं। नाथ तत्त्वो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम्। नारायण उवाच शृणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं। गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं। दुर्वासा हि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि। दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा। पञ्चलक्षजपेनैव पठन् कवचमुत्तमम्। बभूव सिद्धकवचो पेयोध्याधिपतिः। कृष्णां हि पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः। नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा। अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो। नारायण उवाच शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं। नारायणेन यद्दत्तं प्रपन्नं शूलिने पुरा। पितृष्वं तपो घोरे शिवस्य विजयाय च। तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने। दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने। अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रौघविग्रहम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम्। क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रींमीति लोचने। ॐ ह्रीं लोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिकायै स्वाहा पातु मे धरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा स्कन्दयुग्मं सदावतु। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्दं पातु सदा मम। ॐ ह्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्ये स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्ये स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राच्यं पातु महाकाली आग्नेयं रक्तदन्तिका। दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यं पातु कालिका। श्यामा च वारुणे पातु
वायव्यं पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ईशान्यं शाट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोलजिह्वा मायाद्या पात्यधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम् सप्तद्वीपेश्वरीं राजा सुचन्द्रोस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्दाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशस्यैव यतः सिद्ध्यो बभूवः यतो हि योगिनां श्रेष्ठः सौवरीपिप्पलायनः यदि स सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत् महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचास्यस्य कलां नार्हन्ति षोडशीम् इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्ष्य प्रजप्तोऽपि न मन्त्रसिद्धिदायकः इति श्री भद्रकाली कवचं सम्पूर्णम्।